में प्रलय होती है। सृष्टि नाथ निरंजन की सदा अटल चमकती ज्योति है। पल में पहाड़ का चूरा कर दे, पल में सच्चा मोती है। पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। श्री लक्ष्मी चंद भी फेरे टोहते, पर बहम की मिली दवाई ना। अर भाई दुनिया आवागमन कहें, बात समझ में आई ना। और इसी क्रम में दादा मांगेराम जी पंडित लक्ष्मीचंद जी के शिष्य हुए, इसी माटी से वे हुए, इसी सोनीपत जिले में बाजे भगत दादा लक्ष्मीचंद, पंडित मांगेराम, जाट मेहर सिंह, सारी हस्तियां लगभग। कोई नहीं भाई, तुम तो स्याणे हो, तुम हंसते रहो माड़े माड़े, कोई बात ना है, सारे भाई हैं, अपने हैं। इसी क्रम में our new कहा, जैसे संत अपनी मौत को पहले बता देता है, अगर इस भजन को गौर से सुना अर ये सत्य पर आधारित हो, तो जैसे एक संत का जीवन है, ऐसे दादा मांगेराम का जीवन है। न्यू बोला, मौत से 7 साल पहले न्यू बता दी थी अपनी मौत के बारे में एक भजन में। जैसे गंगा जी तेरे खेत में गढ़े हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुक्मण झुला रही है। भजन दादा मांगेराम का सुपरहिट हुआ। इसकी चौथी कली है, मुआसीनाथ तेरे अंदर आण के मिले थे आप, मान सिंह भी तेरे अंदर जाण के मिले थे आप, लक्ष्मी चंद तेरे अंदर पहचान के मिले थे आप। मुक्ति का जो मार्ग पा जा तेरे अंदर नहाणे आला, पाणची में वास करता मामूली सा गाणे आला, मांगेराम गंगे माई तेरे अंदर आणे आला, आण मिलेगा तेरे रेत में कि टोहवेगा संसार, कन्हैया झूलते संग रुक्मण झुला रहे। अर उनका ही शिष्य हुआ मशहूर सांगी, इसने सांग के चार चांद ला दिए। जय नारायण जी, मांगेराम का शिष्य, अर अपने गुरु का श्रद्धांजलि भजन बणा नी, आड़े तै लाइन ठा ली, जड़ै दादा मांगेराम ने छोड़ी थी, आड़े तै लाइन ठा ली। ए रे लोगो, 20 बरस तक इस दुनिया के लक्ष्मी चंद यादी देवाया। मैं तेरे रेत में आण रलूंगा, 7 बरस तै गाया। 20 बरस अरे दुनिया के लक्ष्मी चंद याद देवाया। ओ तेरे रेत में आण रलूंगा, 7 बरस तै। 20 बरस के दुनिया के लक्ष्मी चंद याद देवाया। ओ तेरे रेत में आण रलूंगा, 7 बरस तै। तेरे रेत में आण रलूंगा, 7 बरस के। 14 तारीख नवंबर का महीना और 1967 का सन, आड़े तै बात ठा दी। ओए 14/11/67 को। 14/11/67 को। गंगा जी नहाण। मृत्यु के दिन नीड़े आगे, पहले मैं जाणे। स्याणा तो था बहुत घणा, ओ भूल उसाण। 7 वर्ष पहले मैं कह राखी परण निभाण। 7 वर्ष पहले परण निभाण। 15 तारीख बार बार। 15 तारीख बार बार। गंगा जी। तेरे रेत 20 बरस दुनिया के लक्ष्मी चंद याद देवाया। तेरे रेत में आण रलूंगा, 7 बरस तै। तेरे तारीख आ गई भाई 15। 14/11/67 नै गंगा जी नहाण गया था, सुधाई मंडली। मृत्यु के दिन नीड़ै आगे, पहलम जाण गया था। स्याणा तो था बहुत घणा, भूल उसाण गया था। 7 वर्ष पहले कह राखी, यो परण निभाण गया था। 15 तारीख बार-बार वो गंगा जी में नहाया। नहा धो कर न्यू कहे, एक सांग बना था महात्मा बुद्ध का, उसको दादा मांगेराम जी अदा कर नहीं पाए, वो बनाया ही था। जब भाई बीमार हो गया और वो फिर क्या जो भी हादसा होना था वो हो गया। अरे एक घटना और बता दी, न्यू कहे, यो बुद्ध का सांग जिसने भी बनाने की कोशिश करी या गाने की कोशिश करी, वो खाट में घल गया सै, बेरा नी के बात सै। अर मरया ए लिकड़िया सै। एक म्हारा साथी है ललित भवानी खेड़ा, बहुत बढ़िया कवि है। वो का काला पीलिया अर पीला पीलिया अर हरिया पीलिया, तीन चार ढाल का हो गया। म्हारा कत्ती मर गया रे, के बीमारी? न्यू बोल्या, दादा के बताऊं, बुद्ध का सांग लिखूं था। फेर न्यू बोल्या, फेर आए नी, परलय ही होती हैगी। Our new बोल्या, दादा और तो क्या करूंगा, मन्नै लिख तो दिया इसनै, तू गाइए। मखा मेरी कसर और रह रही है। हाँ, मेरे ला दे जो मैं इसनै देखे है के माँ भाई। ये जिक्र करण लग गया मंडलिया के। ओए होए, ओए होए। ओए 15 तारीख 8 बजे सी। ओए 15 तारीख 8 बजे सी। चक्कर चलावण लाग्या। बुद्ध का सांग बणा राख्या सै, कथा सुणावण लाग्या। बुद्ध की माँ नै सुपना आया, न्यू समझावण लाग्या। सोने का दिया पहाड़ दिखाई, न्यू बतलावण लाग्या हो। सोने का दिया पहाड़ दिखाई, न्यू बतलावण लाग्या। एक हाथी नै आके पहाड़ का, एक हाथी नै आके पहाड़ का चक्कर एक लगा। तेरे रेत में आण रहूंगा 7 वर्ष तक। 20 वर्ष तक दुनिया के लखमी दुनिया के। ओ तेरे रेत में आण रहूंगा 7 वर्ष तक। ओ तेरे रेत में आण रहूंगा 7 वर्ष तक। ओ जाते हो परदेस पिया, ओ जाते ही खत लिखना। ओ जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। देखो तुम भी खत मेरा, देखो तुम भी खत मेरा, अरे आते ही खत लिखना। ओ जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। ये पूजनीय गुरुमूर्ति बाबा नरेंद्र गिरी जी महाराज संत मूर्ति 500 रुपए का आशीर्वाद देती हैं। गुरुमूर्ति को मेरा प्रणाम। कनेक्शन जुड़ रहा था, नहीं उड़े आ जाओ। के न्यू बोल्या भाई चक्कर गिणे था, न्यू बोल्या भाई एक हाथी सै अर सोने के पहाड़ का भाई चक्कर काटे सै। अर न्यू बोल्या भाई चक्कर काट दिया एक, अर भाई चक्कर पूरे हो गए दो, our new बोल्या भाई चक्कर कट गया तीसरा, our new बोल्या भाई चक्कर हो गए चौथा चक्कर का, न्यू बोल्या बोल के दड़ा गया। देखो, एक संत शरीर छोड़ता है, वो विधि शब्दों के द्वारा यहाँ दिखाई गई है। दादा मांगेराम ने शरीर छोड़ा है, उस स्थिति को दिखाया है, क्यूकर दिखाया है, तीसरी कली में है। अपना साउंड एक नंबर का। इसका ब्याह था नी बबलू का, एक और बात बता दूं, बबलू का ब्याह था, का मोड़ बांध दिया सरकार, जमा नए लत्ते पहरा दिए, बबलू चल न्यू डिस्को डांडिया। अर वा छोरी हाथ का रुमाल बांध रही की माँ बबलू की, न्यू बोली, ए बेबे, न्यू बोली, हाँ माँ, ये भाई के चावल मारे। न्यू बोली, ना माँ, क्यां तै, चालती हाण मारूंगी। न्यू बोली, मारणा को चावल ही मार ले, चालती हाण यो लागण नहीं देगा। शेरशाह गांव से भाई राकेश मलिक साहब भजन पे खुश होके, गंगा धरती पे कैसे आई, वो भी सुना देंगे हम तो। देखो, देखो, भजन सुनो, रागनी सुनो, आल्हा सुनो, जागरण सुनो, शब्द बाणी सुनो, जो थारी इच्छा हुआ सुनो, थारे पायां की पजेबां, जिसी एड्डी मारो उसा ए घुंघरू बाज जाएगा। बोल शंकर भगवान। म्हारा के काम, थारी खातिर आ रहे हैं। 5100 रुपए का पुरस्कार इनाम देते हैं बार बार। धन्यवाद, धन्यवाद। ओए चौथा चक्कर कह के ने। चौथा चक्कर कह के ने। एकदम धक्का खा के। प्राण खेंच लिए ऊपर में, जिक्र सुनो इब आगे। तुरिया पद की लगा समाधि, आका सूझण लागे। दसवें द्वार पहुंच गए दादा लख्मीचंद पाए। दसवें द्वार पहुंच गए दादा लख्मीचंद पाए। पैर पकड़ के गल्यां हो लिया। पैर पकड़ के गल्यां हो लिया। उल्टा कोन्या आया। और 20 बरस तक दुनिया को लख्मीचंद आया। वो तेरे रेत में आण लूंगा, सात बरस तक। वो तेरे रेत में आण लूंगा, सात बरस तक। हमारे उस्ताद अशोक निडाना, बहुत बढ़िया उस्ताद। बहुत बढ़िया उस्ताद, 100 रुपए का इनाम दिया अशोक उस्ताद को, धन्यवाद। चौथा चक्कर कह के ना एकदम धक्का खा गए, प्राण खेंच लिए ऊपर ने। जिक्र सुनो इब आगे, तुरिया पद की लगा समाधि, आगा सूझण लागे, और दसवें द्वार पहुंच गए, दादा लख्मीचंद पागे। पैर पकड़ के गल्यां हो लिया, उल्टा कोन्या आया। तेरे रेत में आण लूंगा, 20 बरस तक आया, 7 बरस तक आया। चौथी कली में के के फ्यूज होया इस शरीर में, जब शरीर छोड़्या, ये मगर के के घट्या, क्यां क्यां का मेल था जिस तै चांदना था, क्यां का कनेक्शन कट गया जो अंधेरा हो गया। चौथी कली में क्या कहा है? एकदम घोर अंधेरा छा गया। एकदम घोर अंधेरा छा गया। बाती तेल खत्म हो गया। 10 इंद्री 25 प्रकृति, सबका मेल खत्म हो गया। पांच तत्व का बण्या पुतला, वो भी गेल खत्म हो गया। गंगा जी में आण मिल्या, सारा खेल खत्म हो गया। गंगा जी में आण मिल्या, सारा खेल